श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्द माधवम्। भागवत महापुराण तृतीय स्कंद नवम अध्याय। ब्रह्मा उवाच भोनाथ तोर गति मोहि जानिली तोर भाव बहि। ए जीव तोर माया गति काहू जिणिबे तो भगति। दृश्य अदृश्य तोर भाव एघेनी तोते के जानिब। तोर उदरे मोर वास नित्य निरंजन प्रकाश। माया रे गृहे वनमाली तू नाथ माया संगे मिली। तुम्भ विश्वासे नारायण मिथ्या जे सत्यर कारण। तो रूप देखिली लोचने ए भाग्य लाभ नाही भिने। आनंद गति रूबिकार अवधि बीज रूप तोर। तू विश्व सृष्टि मूल एक तो तहूँ प्रकाश अनेक। भूत इंद्रिय आत्मा तू ही तो पादे आसे कली मोही। तुझे संसार आदि मूल तो नाम भुवन मंगल। धारणा ध्याने मन देई प्राणी तरंती ताहा ध्याई। तो अनुभावे भागवत तू नाथ श्रीमंत अनंत। श्री वासुदेव नमस्तुते मन वचन ध्यान मते। जे तोते अनादर करे नरक मध्ये से संसारे। अनित्य संगे तार वास जे भावे हुअति निराश। तो पाद पद्म गंध जार आघ्राण करे नासा द्वार। श्रुति जुगले नाम शुणे जे अबाजिहा अग्रे गुणे। परम भक्ति जोग बळे जे प्राणी न रहे निश्चले। ए सर्व भय जहि नासे से संग संगे जेहु मिसे। ता पुणी इंद्रिय लालसे क्षणिक सुख नाही लेसे। यत्न करती अविरते जे मात्र तरिवे जे मन्ते। क्षुधा पिपासा श्रमे बसी आत्मबन्धन रूपे क्लेशी। हत निदाघ वात सुपुष्टि एणे भ्रमन्ति प्राणी पुटी। दुर्भार काळा नळ देहे केबे हे तो पादे न रहे। ए दुख देखी मोर मन मने कल्पई दिनु दिन।
ইন্দ্রিয় অর্থে নিত্যতে যে ঘোর সংকট অন্ধে পড়ে যাবত সংসার ন তুটু সংসারে পুଣି প্রাণী পুটু এবে নিলোক সুখ অর্থে পুଣି ভ্রমতি সৃষ্টি পথে দুঃখ সমুদ্রে পুଣି মিশে যতন করে মুখে সে ভূত ভব বিষ আত্মা করি সর্ববিষয় চিতে ধরি রাত্রে নিদিত হই জেনে স্বপ্নে কল্পিত মায়া ভ্রমে ভ্রমই মুনি কর মন তো মায়া বড়ে ভগবান এণু তো সঙ্গে যে বিমুখ ইহ সংসারে পায়ে দুঃখ তু ভাব যোগে সম্ভাবিত হৃদয় পদ্মরে উদিত সর্বজীবরে তো বিহার তু পণি ততে অগোচর যে তোতে যেতে ভাবে তো অনুগ্রহে সুখ লাভে নানা রূপরে উপহার তো আরাধনে যে বিচার তু পুଣି সর্বজন্তু দেহে প্রকাশ আদিতর প্রায় এক অনেক তো প্রকাশ প্রসনে দেশনে আকাশ সর্বদুহরে অন্তরাত্মা কে লেখি পারে তো মহিমা প্রাণিক মন কর্ম বলে দণ্ডে হে নরহু নিশ্চলে আরাধনা না ব্রত তপে সর্বশক্তি যে দেলি তোতে তোর স্বরূপ চিতে চিন্তি এ মোহ ভবু তরি জাতি এমন্ত মহিমা তোহর ভো দেব তোতে নমস্কার বিষ উৎপত্তি স্থিতি নাশে তো লীলা স্বরূপে প্রকাশে তো অবতার পুଣି কর্মে নাম উচ্চারে যেবা ধর্মে নিরতে গুণে যেবা মুখে বেগে তরন্তি মহাসুখে অনেক যোনি ন ভ্রমন্তি নির্ভয়ে বেগে সে তরন্তি অমৃত লভে অপ্রমাদে সুখে তরন্তি তো পাদে হেমন্ত প্রভু পাদ তଳେ শରଣ ପଶିବ ନିଶ୍ଚଳେ ତୁ ନାଥ ପରମ ମଙ୍ଗଳ ତୋ ଆଭା ଆତ୍ମା ଅନ୍ତରାଳ ଭୁବନ ଦ୍ରୁମ ତୋ ମହିମା କେ ଜାଣିପାରେ ଅନ୍ତ ସୀମା ଏ ଜୀବ ଲୋକ ବିରତ বিকর্ম মার্গে সুযন্ত্রিত ভাবই অকুশল কর্ম নিত্য কল্পই নিজ ধর্ম প্রথমে নানা ফল লাভে তোহর ভজন প্রস্তাবে তোহর জীব আত্মা জহি তক্ষণে ছেদু ভাবগ্রাহী এমন্তে প্রভু পাদগতে মো নমস্কার বীরতে ভোনাথ জীবন মোহর বেনিপরাধ অধিকার সকল লোক মনস্থিতি
ସପ୍ତମଣ୍ଡଳେ ତୋ ବିଭୂତି ଅନେକ ପାପେ ଅଧିକାରୀ ତୋ ମାୟା ବଳେ ରୂପ ଧରି ତୁ ଅଧି ଯଜ୍ଞ ଦାମୋଦର ତୋ ପାଦେ ମୋର ନମସ୍କାର। ପଶୁମାନଙ୍କର ଦେହେ ଜୀବନ ରୂପେ ଦେବାର ହେ ଇଚ୍ଛାରେ ଲଭେ ନାନା କର୍ମ ଏଣୁ ତୁ ପୁରୁଷ ଉତ୍ତମ ଯେ ପଞ୍ଚଭୂତ ନିଦ୍ରାକୃତି ନିଦ୍ରା ଜାଗ୍ରତ ସ୍ୱପ୍ନ ସୁକ୍ତି ତାହାର ବଳେ ଜ୍ଞାନ ହାରି ଲୋକ ସଂସାରେ ପେଟ ଭରି ପ୍ରଳୟ ଜଳେ ତୋ ଶୟନ ଜୀବ ସଂସାରେ ସୃଷ୍ଟି ସ୍ଥାନ ତ୍ରିଲୋକ ଉପକାର ପଦେ ମୋ ଜନ୍ମ ତୋର ନାଭି ମଧ୍ୟେ ଏ ଯୋଗ ମାୟା ଅବସାନ ନମସ୍ତେ ନମ୍ଳିନ ଲୋଚନ ଜୟ ତୁ ଜୟ ଭଗବାନ ଅଶେଷ ଜନ୍ତୁକ ଜୀବନ ତୋର ଆଦେଶେ ଶିରେ ଧରି ମୁଁ ଏ ସଂସାର ଅଧିକାରୀ ଏ ଦଶ ଯୁଗୁ ଏ ସଂସାରେ ସର୍ଜଇ ଅଶେଷ ଶରୀରେ ତୋ ଅନୁଗ୍ରହେ ମୁଁ ଏ ଦେହେ ସୃଷ୍ଟି କରିବି ପୂର୍ବ ପ୍ରାୟେ ଭୋନାଥ ପରମ ପୁରୁଷ ଏ ଆତ୍ମା କୀର୍ତ୍ତି ତୋର ଯଶ ଅଶେଷ ଜନ୍ତୁକ ଜୀବନ ତୁ ନାଥ ପରମ କାରଣ ପୁଣି ଗୃହୀତ ଅବତାରେ ଯେ ଅବା କରୁ ଏ ସଂସାରେ ସେ ଗୁଣ ଘେନି ସୃଷ୍ଟି ଅର୍ଥେ ଯେ ଅବା ହୋଇବ ଯେ ମନ୍ତେ ସର୍ଜୀବି ଆତ୍ମା ଯୋଗ ବଳେ ମୋଚିତ ଯେ ମନ୍ତ ନିଶ୍ଚଳେ ତୋର ଚରଣେ ଦୃଢ଼ ହୁଏ ଭୋନାଥ କର ତୁ ପୟରେ ଦୁର୍ଗମ ପ୍ରଳୟ ଜଳେ ମୋଜାତ ତୋ ନାଭି କମଳେ ବିଜ୍ଞାନ ଶକ୍ତି ଯହୁଁ ବହୁ ଏଣୁ ଅନନ୍ତ ତୁ ବୋଲାଉ ସଭ୍ରମେ ପଦ ଜଳେ ମୋହି ଭ୍ରମଇ ତୋର ମାୟା ବହି ଦେଖିଲେ ତୋର ପ୍ରଗର୍ବିତ ଯେ ରୂପେ ନିଗମ କଳ୍ପିତ ଅଶେଷ କରୁଣା ସାଗର ଭୋନାଥ ମହିମା ତୋହର ରଙ୍ଗ ଅଧରେ ମନ୍ଦହାସ ଦେଖି ମୋହର ମନ ତୋଷ ଏ ବିଷ ସଂସାର କୁଶଳେ ମୁଁ ଯେଣୁଥିଲି ମହାଜଳେ ସୃଷ୍ଟି କଳ୍ପନା ଚିନ୍ତା ଅର୍ଥେ ମୁହିଁ ଭାଳଇ ଅବିରତେ ତୁ ନାଥ ମଧୁର ବଚନେ ଚିନ୍ତା ହରିଲୁ ମୋର ମନେ ମୈତ୍ରୀୟ ଉବାଚ ହେମତେ ସଭ୍ରମ ବଚନେ ବିଦୁର ଶୁଣି ସାବଧାନେ ନିର୍ମଳ ଦିବ୍ୟ ଅନୁଭାବେ ନିଗମ ବଚନ ପ୍ରସ୍ତାବେ ନାନା ପ୍ରକାରେ କରେ ସ୍ତୁତି ଜନ୍ମ ମନୁଷ୍ୟ ଦେବପତି ଅନ୍ତେ ଗୋବିନ୍ଦ ଭାବ ଘେନି ସେ ପଦ୍ମ ମଧ୍ୟେ ହେଲେ ତୁନି ହେମନ୍ତେ ବ୍ରହ୍ମା ମନ ଜାଣି ଦୟା ସାଗର ଚକ୍ର ପାଣି ବିଷାଦେ ନିତ୍ୟ ସେ ଭାଇ ପ୍ରଳୟ ଜଳେ ମଧ୍ୟେ ରହି ସେ ଲୋକନାଥ ଚିନ୍ତା କରି ଭାଳଇ ମନେ ଖେଦ ଭରି ସେ ଚିନ୍ତା ଜାଣି ଭଗବାନ କୋମଳ ଗଭୀର ବଚନ ବ୍ରହ୍ମାର ମନ ଜାଣି ହରି କୁହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଦଇତ୍ୟାରି ଶ୍ରୀ ଭଗବାନ ବାଚ
हे देव गर्भ ब्रह्मा देख बेगे तू छाड़ मनु दुख तुझे कल्पित मागु मते आगे मु कहुअछि तोते मु एबे तपे करु आशा मो विद्या बड़े तो भरोसा ए तप जोगे विद्या बड़े सृष्टि तू कर महाजले आत्मानी रोगे राज्य कर जेबे भविष्य संसार सर्व देखिबु मोर देहे मोते देखिबु सर्वमये मु बसे सर्व प्राणी मने इंधन मध्य अग्नि जेने मोते देखिले देव बर तोर संशय जीव दूर भूत इंद्रिय गुण बड़े एमंते श्रवणे निश्चले जेबे देखई देव मते स्वराज्य रहे से निश्चते कर्म भावना नाना मते ए सृष्टि सर्विरुजे मते मो अनुग्रहे तोर मन केबे हे नभासी भुवन तुझे मोहर देहे मन देई सरिबु प्रजाजन मुझे संजय चिनी कही कमल जल मध्य जाई तोहर मन इच्छा कलु अनेक काल तू भ्रमिलु दया बसिला मोर मने बाहरे देखाइलु छने तू जेते कलु मते स्तुति कहिबा सुन देवपति जेते सुनिष्ठा तोर देहे लभिलु मोर अनुग्रहे सुप्रीत होइली मु तते कल्याण भल तू जगते ए स्रोते मोते जे भजीव संसारु भय से नाशिव पंडित जोग यज्ञ मते ज्ञान वैराग्य उपगते एडे निस्तार प्राणी बले मोर निश्चल प्रिय भावे मु आत्मा जगत ईश्वर संशय चिते अगोचर एणु जे मो विषय भजे स्वभावे सब माया तेजे आत्मार आत्मा ज्ञान करे न बुड़े संसार सागरे जे प्राणी मोर देहे थिले प्रलय जले नाश गले ताहा शंक भ्रम आयते गुण प्रकाश ए जगते एमते ब्रह्मा आगे कही अंतर हेले भावग्राही से हरि चरण पंकजे ब्राह्मण जगन्नाथ भजे इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्य सहितयज्ञवैयासिकं तृतीय स्कन्धे विदुर ब्रह्मास्तव वर्णने नाम नवमोऽध्याय।